शिव जी के अभिषेक करबे, अब बिना भोग लगाए मत आबे बेटा। कथे, हाँ पिताश्री। रावण पहुंच गे, अब पूजा करे लग गे गा। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीरमामृतात्। हर हर महादेव, ओम नमः शिवाय, श्री शिवाय शिव। है नहीं? अभिषेक करत हे। हाँ। अउ जल अभिषेक करिस हे, तब तो भोग लगाइस गा। अब भोग ला लगा के हम बइठे हे। जब तक भोग नहीं पही मत आबे कहे रहा। भोग लगाए बिना आना नहीं हे कहे। अब चढ़ा के सब बइठे हे गा। ले पाओ महाराज, पाओ पाओ प्रभु जी, प्रेमा प्रसादी पाओ। उत्तर से आओ, दक्षिण से आओ, पूरब से आओ, पश्चिम से आओ, कैलाश ले आओ। तब कैलाश ले आके प्रभु कृपा कर दे। अइसे कहि भोग ल पवाए बर बइठे रावण, कहाँ भोग पाथे भगवान? भाव तो चढ़ा दे रे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे तोला भोग पाना पड़ही। मोर पिताजी रोज तोला भोग लगाथे, अब आज मोला पूजा करे बर भेजे हे। मैं वो तो विधि विधान नइ जानों। हाँ, जोन भाव हे, तिही भाव से भोग लगाए हंव प्रभु। अब तोला भोग लगाना पड़ही, अब ते भोग नइ पाबे त महूं जाहूं। का मतलब मैं पूजा करे हंव तेकर? ये बइठे, नी पइसा ये तो धर रहा खड़ा। ये तो बड़ा क्रोधी हे रावण। ते भोग नइ पात त का मतलब हे मोर पूजा करे से? मोर पिताजी मोला आज्ञा दिस तोर पूजा करे के। अब भोग ले मोर हाथ के नइ पात हस महाराज, ते जीवन बेकार हे। उठाइस फरसा अउ छक ले गोंद दिस मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ छक ले मुड़ी गोंद दिस नी, त शिव जी अभिषेक होगे मुड़ी गा। तर्रा खून के अभिषेक चलत हे कहाँ? सब गंगा जल चढ़ाथे, रावण अपन खून ल चढ़ाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिवलिंग भीग गे, शिव जी तपस्या टूट गे, कैलाश में देखिस त, अरे ये भगत बड़ विचित्र भगत, सब दूध दही चढ़ाथे, बेल पान, धोवा धोवा चौक, पानी चढ़ाथे, गंगा जल चढ़ाथे। अब ये लइका अपन जीवन ल समर्पण कर दिस। शिव जी उंचल हाथ अइसे करिस दादा, एक, दो, तीन, 50 डोंगरी। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर तीन मान नइ दिखाय। मुड़ी कटे रहा तो जुड़ गे गा। रावण देखिस, अरे, पांव प्रभु, अइसे के फेर याचना करत हे, नी पाइस, फेर उठाइस गा। अइसने करते करते 10 बार अपन, हाँ, समर्पण करिस अपन सर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 10 घांव काट के अभिषेक कर दिस ना, शिव जी प्रकट होना पड़ गे दादा। का गा? डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया। हाय भोले, डम डम आपके डमरू बोले। हाय भोले, डम डम आपके डमरू बोले। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया। हाय भोले, डम डम आपके डमरू बोले। हाय भोले, डम डम आपके डमरू बोले। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी, हाँ, प्रकट होके डमरू त्रिशूल धर के रावण के मुड़ी कटे रहा तेला जोड़ दिस। देखिस तब तो रावण गिर के डंडा शरण गुरु जी, आपके दर्शन होगे, मोर जीवन सफल होगे रावण। अरे ते अविरल भक्ति अस रे, सब अपन कोनो जल चढ़ाथे, कोनो दूध दही अर्पण करथे, कोनो बेल डारा चढ़ा देथे। कइसे? लेकिन ते अपन जीवन समर्पण कर दे बेटा, मान वरदान का चाहिए बोल। तब मोर भक्ति से प्रसन्न हे गुरु जी, कथे हव, ये जीवन ला सौंपे ला, जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। जब तक जीवन ला समर्पण नइ करबे भगवान के प्रति, तब तक भगवान प्रसन्न नइ होय। हमन एक दिन पूजा करबो, प्रसन्न हो जाही कबे, तइसन नहीं। ते समर्पण नइ हे ओकर प्रति, समर्पण नइ होगे तब कहाँ मिलही? मेरा मुझ में कुछ नहीं और जो कुछ है सो तो तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। अरे भगवान के प्रति तो समर्पण होना पड़ही जीव आत्मा। रावण समर्पण होगे, शिव जी प्रसन्न होगे अउ कहे लगे, का वरदान चाहिए बोल। कहे लगे, प्रभु मोला त्रिलोक विजेता बना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो वरदानी हे, ओकर पसंद आगे नहीं तो ते जे मांग लेगा। हाँ, धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। वो कहीं नहीं हे कैसे देथे, लेकिन देने वाला तो ही हरे ना। अवघड़ दानी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का मांगबे ते मांग। हाँ, रावण कथे मोला त्रिलोक विजेता बना दे महाराज। तथास्तु जा। हे नी, चलत दसानन डोलत यौनी, तेरे में धरती डोलही रे। हाँ, त्रिलोक विजेता बन जा, जा। 10 दिक्पाल तोर अधीन रही, नौ ग्रह मन तोर चरण में रही, जा। शिव जी प्रसन्न होके जैसे नहीं तैसे बर देवई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। त सुंदर। अउ महाराज, अतकी वरदान देबे का, त 10 घाव मुड़ी काटे होता। कथे, "त अउ का मांगबे, मांग ले।" त्रिलोक विजेता बना दे। हाँ, छह शास्त्र 18 पुराण के, हे नी, ज्ञाता होबे, जा मेरा आशीर्वाद। उत्तम कुल में जन्म ले तो ब्राह्मण घर जन्म ले, छह शास्त्र 18 पुराण अउ नौ व्याकरण के ज्ञाता होबे। अतकी ला कथे, "त जा, 1 लाख बेटा होही," कहिस। 1 लाख छट्ठी ल ते करबे मोर का जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 लाख बेटा होही तो एक, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। रावण कथे, "ले ठीक हे महाराज।" त्रिलोक विजेता रावण, आशीर्वाद मिल गे, छह शास्त्र 18 पुराण अउ व्याकरण के ज्ञाता हो। लेकिन ज्ञानी बने बर बन गे, लेकिन महतारी के अंश हे ना, जैसे जैसे दाई बाप तैसे तैसे लइका, अउ जैसे जैसे घर द्वार तैसे तैसे दाई बाप। ये त्रिलोक विजेता बनिस, छह शास्त्र 18 पुराण नौ व्याकरण के ज्ञाता बनिस। ये प्रभाव काकर हे? ओकर पिता बने रहिस ना, लेकिन दाई ह, ये आई रहिस, केकसी ह, वो तो राक्षसीन हे गा, राक्षसीन कन्या हे। जानत रहिस माली सुमाली कथे, हमर मन के राक्षस मन के अधिपत्य नहीं हो सकय। देवता मन राज करत हे, कल एक काम कर बेटी, ये बिसरवा बड़ा तपस्वी पुरुष हे, हे नहीं? अब एला विवाह बर ते, हाँ, प्रस्ताव रख, अब एकर से जो औरस से जो पुत्र होही ना, ते त्रिलोक विजेता होही। देवता मन नहीं सके ओकर साथ, त राक्षस जाति के विकास होही। ये त दाई के घलो काम हे। हाँ, एको कनी तो जन्म दे हे, तो एको कनी रहित का लक्षण हे, हे नहीं? अब बाप ज्ञानी बनाई त उत्तम कुल पुलस्त के नाथ, शिव बिरंची पूजे बहु भांत। ये पूजा पाठ सब लक्षण काकर हे? बिसरवा के। अभी वरदान पाइस तहू बिसरवा के लक्षण हे, लेकिन पाप करिस हे, ये तो दाई के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दाई के रकम मान मान के बेटा, जा वहाँ आक्रमण कर, तोर राज हे। यहाँ पाप कतका बढ़ा दिस, त कतको ज्ञान रहिस हे रावण ला ना, तब ले पाप ले उबर नहीं पाइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्रिलोक विजेता बन गे, शनि के ओकर बाद चरण में दबाए रहा। ग्रह बनाना हे सूटेबल ना, त ते एती आ, ते ओती जाता। नवग्रह मन ला अपन चरण में राखे रहे, नानमुन बात हे। आज हम नवग्रह पूजा करथन, तब शनि देवता मोला पेरत हे का कथे, वो रावण अपन चरण में चपक के रहे, चल उबड़ी सु, अउ तोर ऊपर पाँव राखहूँ कही। नानमुन ताकत हे जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। अब माता के कर्म अइसे बिगड़ गे, केकसी के, त ओकरे बात ल मान के रावण अतका बिगड़ गे नी। हाँ, ये प्रतिज्ञा कर दिस रावण ह, तीन प्रतिज्ञा, ये तीनों प्रतिज्ञा पूरा करतिस, त आज रावण देवता तुल्य पूजा होतिस ओकर, ओकर पुतला दहन नहीं होतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का प्रतिज्ञा? ये धरती से लेकर स्वर्ग तक सीढ़िया बनवा दे। कोनो ल मर के स्वर्ग जाए के जरूरत नहीं हे, तोला स्वर्ग देखे बर हे त सीढ़िया में चढ़, अउ वहाँ देख ले, उतर। जिया, नानमुन प्रतिज्ञा हे, ये धरती से स्वर्ग तक सीढ़िया बनवा दो, हम सब चढ़े। हैं? ये माता के दरबार में पाँच ठन सीढ़िया बनाबे, तेकर तो नाव खोदा जाथे। फलाना अक्कल दे। बिलई माता में टाइल्स लगा देबे, त ये अतका टाइल्स लगो, ये फलाना दे। कइसे? बिलई माता में जाबे त अब ओकर बड़ा महिमा हे भाई, ते कन्हो दहा ल देखबे, त ऊंच ल देखत हे, कइसे दिखथे। मैं गे रहेंव दाई ता, जाहूं सब मार के जाहूं, आज नहीं जाहूं। रावण अतका पाप में डूब गे, ते शिव जी कर पहुंच गे, गुरु कर। मन में बोझा आ गे ना, मोला कतको ज्ञान हे वेद पुराण के, लेकिन पाप ले उबर नहीं पात हंव। त एकर निवारण करे बर कहाँ जांव? त गुरु दरबार, शिव जी दरबार चले लगे रावण। शिव जी बइठे रहा, ओती मन डेरी हाथ में एक ठन धनुष ल टांगे रहा। कोन हे? शंकर जी। अपन पिनाक धनुष, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण ओती मन पहुंच गे, हर हर महादेव। आव, आव रावण, आव। कइसे आव? कथे, अब ये जानत हस मोर मन में बोझा हे महाराज। कइसे? तोर कृपा से छह शास्त्र 18 पुराण अउ नौ व्याकरण के ज्ञाता हो गेंव। लेकिन पाप ले उबर नहीं पात हंव। 16 चौकड़ी हो गे राज करा, 16 चौकड़ी, सात घांव सतयुग आ गे, चार घांव त्रेता आ गे, चार घांव द्वापर आ गे, चार घांव कलयुग बीत गे, तब मैं पाप ले उबर पात में असकटा गे। त मोर मरना काकर हाथ में, तेला बता। शिव जी हंसे लग गे, रे, सब पूजा करे ला आथे, ते मन जिए बर पूजा करे ला आथे, अब ते मरे बर पूछे ला आए हस रे। कथे, बता देना गा कि शिव जी हंसे लग गे, ये धनुष ला देखत हस रे, अइसे किहिस गा। रावण कथे, हव। त ये धनुष में का खासियत हे महाराज? अइसे किहिस तब कहे लगे, धनुष ला जे टोरही ना, तिही तोला मारही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धनुष ला जे टोरही ना, उही मार दिही। रावण हंसे लग गे गा, ये धनुष ला टोरही ते मोला मारही महाराज? अई मोर चरण में नवग्रह मन रथे, 10 दिक्पाल, वरुण देव, अग्नि देव, मन सब पानी भरथे, आगी बारथे। सब देवता मन थर्रा जथे, चलत दसानन डोलत यौनी। तई नानचन धनुष ला जे टोरही ते मोला मारही। हाँ, हाँसे लग गे रावण ना, शिव जी हाँसे लग गे, ये धनुष ला मामूली समझत हे। कइसे? एकर वजन कतका हे जानथस? एक पृथ्वी के वजन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक धरती के वजन हे यहाँ। अइसे कहिके रावण अउ हाँसे लग गे गा। कइसे हाँसथस रे कतवा? त एकर धरती के वजन हे तेला, अलवा जलवा गाँव के एको बैसाखु थोरे टोरही गा। एकरे बर हाँसत। एला टोरही ते बने असन टोरही। त ये काम कर प्रभु, कइसे? ये धनुष ला मोला दे दे। एला मैं लंका, तैला का करबे? त ते का करबे? टोरही ते मारही कहिके। तैला मैं लंका लेगे रहूँ। अब एको झन आही, वो टोरही ना, त आवाज करही। नानचन काड़ी टोरबे पट ले बात, त वो अतका बड़ धनुष हे ते टूटही त आवाज नइ करही, आवाज करही त टोरइया संग झगरा करहूँ, ते कइसे टोर दे धनुष ला कहिके। अउ कहे हाथ में मौत हे कहा करता, तीन चार राह पड़ दिही त हम मर जाहूँ कहिस। शिव जी हाँसे लगे, मरना तो हिसाब से नइ हो। उसने जान रहा था मरना ला त आदमी अब्बड़ युक्ति बनाथे। कइसे? अइसन नइ होय भई, जनम विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। मैं बता देंव, धनुष ला टोरही ते तोला मारही कहिके, अउ कब टोरही, कहाँ टोरही, वो समय में होही, सब चीज ला तोला नइ बतांव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त धनुष ला दे दे प्रभु, कथे त ले जाबे रे, अब दे दे त ले जाहूँ, फेर दे। जेन कर रखना हे, तेच कर मढ़ाबे। अभी एकर वजन हे एक धरती के, लेकिन जोन हम मढ़ा देबे कोनो कर धरती में ना, तेकर वजन हे तीन पृथ्वी के होही। अउ तीन धरती के होही नहीं, त तोर बबा नइ तारे सके। एकर धरती के वजन कोई मामूली हे, अउ जेन कर मढ़ा देबे ना, तेकर वजन बढ़ जाही बेटा, तीन पृथ्वी के होही। अउ दे बेटा, ले जाहूँ कहिसे। हाँ, रावण दे दिस गा रावण ला शिव जी धनुष। अउ धनुष ला धर के तक पक उठा हे, एकर धरती के वजन। हाँ, अउ तक पक उठा के ले जात हे, पसीना पसीना हो गे, अउ धनुष ला धर के लेगिन ना, त देवता मन के आसन डोले लग। त ये दे डोला जी, ये दे हरा जी, ये डोला जी, ये दे हरा जी, ये दे डोला जी, ये दे हरा जी, ये डोला जी, ये दे हरा जी। डोले लग इंद्र देवता कथे, काबर डोलत हे आसन? वाह, शंकर जी धनुष ला दे दे रावण। अउ अगर धनुष ला लंका ले जाही ना रावण ह, त लीला बिगड़ जाही महाराज। अइसे कि चलो ब्रह्मा कर चलो, सब देवता ब्रह्मा कर पहुंची। हाँ, त्राहिमाम प्रभु कर, आव, आव, आव। कइसे आव? वो तो शंकर जी धनुष ला दे दे गा रावण ला, अउ लंका ले के लीला बिगड़ जाही महाराज। वो धनुष टूटही नहीं, त रावण मरही नहीं। कइसे? ये दुनिया ला अत्याचारी कर डारे। लंका वाला बड़ा मतवाला, धर्म करम ना जाने, यज्ञ हवन और साधु संत को बहू बिटिया ना माने, उनके अनाचार से दुनिया उदास हो गई। एकर अनाचार से दुनिया उदास हो गई महाराज। अब ये धनुष ला लेके जाही त लीला बिगड़ जाही गा। ये ब्रह्मा कथे, यहू शंकर जी बड़ विचित्र हे, जेला पाथे तेला दे देथे, ले चलो शिव जी कर चलो। त शिव जी कर पहुंच गे, हर हर महादेव, आव, आव, आव। सब देवता कइसे आव? धनुष ला काबर दे दे गा रावण ला? शिव जी कथे, तब हम मांगी त दे देंव, अब तो लीला बिगड़ जाही महाराज, उही धनुष टूटही तब रावण मरही। कइसे? वो टुरइया जनम लेवइया हे भगवान, अब ते धनुष ला दे दे अउ लंका लेके जाही, गड़बड़ हो जाही गा। अइसे किहिस नी, अरे नइ सके गा, एकर धरती वजन हे ते लेके जाही वो। अउ देवता रहय ते मन कथे, काला नइ सके, इहाँ ले लेगा। उधार सुतार सुतार लेगी। आदमी समझे का तो भाई कई प्रकार के गोठियाई हे। काला नइ सके, वो डोकरी उठा देथे भैया, वो जिद्दी हे। अब इहाँ ले लेगे, वो धार सुतार सुतार लेगे। पानी पीवा जुआ। अइसे किहिस गा। शिव जी कथे रे, वो एरे गेरे धनुष नइ होय। जोन कर मढ़ा डारिस उठाय नइ सके ता। हाँ, पतियाई नइ देवता मन, का नइ सकी, वहाँ लेके दे डारे हे। इहाँ लीला बिगड़ गे। शिव जी की तुमन विश्वास नइ होथे जी। हाँ, ले ओकरो व्यवस्था कर देथे। हे नी? तो भगवान आदि देव गणपति ला वाहन करे लगे। कोन हे? शंकर जी महाराज। आ गजानन खड़े होके गजानन ला कथे, एक काम कर गजानन, कथे काय महाराज? रावण ह धनुष ला धर के लंका जा। ये देवता मन संशय हे तो एक काम कर दे, वो धनुष ला रावण लंका लेके झन सके, बस अतकी काम कर। कथे हव प्रभु, आज्ञा पूरा हो। तब तो गजानन महाराज रावण के पसीना पसीना तरबतर धनुष ला धर के जात हे। अउ उही रद्दा म चरवाहा मन कोती वो आत रहा। तब गइया चरा गजानन, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। अरे कोन जनी का रूप में भगवान के दर्शन होगे, ये कलिकाल हे। हे नी, इहाँ धनुष धर के पीछा राम नइ होय। समय में दर्शन दे दिस अउ दुख के समय में सहायता में खड़े हो गे ना, अरे वही तो भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दिन चरवाहा बन के आत रहय गजानन, तो गैया चरात हुआ आत रहय, तो रावण के शरीर काम नइ करिस, ओतकी जुवार लघु शंका लाग गे। ये शरीर ह बड़ विचित्र हे, कोई साधन में रहे, कोई काम में रहे, ततकी जुवार तंग आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लघु शंका में व्याकुल हो गे। रावण कथे, कइसे करों, एला कोन ला देंव? अगर धरती मढ़ाबे तो वजन बढ़ जाही। त ये धरती के वजन हे, ते नइ जानतिस गा? नइ जानत हे, तब वो चरवाहा ल बलाय लगे, "ए बालक, एती आ।" काय बे? ये धनुष ले कनी धर दो। मैं नइ धरों भाई, मैं गाय चरा। अरे ये कनी धर मोर हाथ ले। ये कनी धर बाबू, ये तो धरा दिस गा। अब बइठ के जाके आधा घंटा हो गे, काबर आथे? ये धनुष माढ़े रहिथे, कहे लगे, हाँ, मैं गैया चराए बर आए हूँ। उन्हें का धनुष ल धरे बर आए। उही कर मढ़ा दिस धरती। अउ धरती मढ़ाइस त वजन ओकर बाढ़ गे। तीन पृथ्वी के वजन हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइस रावण आके देखथे धरती माढ़े हे। वो लइका ल कहे लगे, "का मढ़ाय?" त मैं गाय चराय ला हूँ तो धनुष के फेंका हूँ। उसने जाबे तो एक आध घंटा में काकरो साहिल चर दिही त मोला गारी खवाबे का? मढ़ा दे कि उठाओ ले दिया कि। कहाँ सकथे दादा? तिल भर डारे नइ सकिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण पछतात ले लंका चल दिस, एला कहाँ कहाँ मढ़ा पारे। ये शिव जी कहे रहिसे तीन तीन धरती के वजन हो। मार के रावण पछतात ले लंका चल दिस, गजानन आगे वापस, अइस त देवता मन कथे, काम हो गे गा, त कइसे नइ होही, तो मार के धरती में। त अउ उठाय नइ सकिस जी वो, अइसे कथे का नइ सकिस, काबर? अरे ओकर वजन बाढ़थे ना। शिव जी कहे लगे, वो साधारण धनुष नइ होय बाबू। कइसे? अइ नहीं, ओकर वजन बढ़ जाथे, एक धरती के रिहिस ना, ते तीन धरती के हो गे वजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते धनुष में का खासियत हे महाराज? कहे लगे, वो धनुष कोई एरे गेरे धनुष नइ हो। त का के? कथे दधीचि के आत्मा के निवास हे बेटा, वो हाड़ा से बने, मइनसे हाड़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार, अइसे किहिस गा। ते धनुष बने ते का के महाराज? कथे दधीचि महात्मा के शरीर से बने हो। ता एक बार देवता अउ दानव लड़ाई होइस नी, तब सब देवता मन ह, हाँ, नइ सकिन त सब हथियार ला राख दे रहिन दधीचि के, ओकर आश्रम। देव राक्षस मन जानिन के हथियार इहिचे, त हमन शक्तिशाली हथियार, अउ एकरे बदौलत जीतथे हमन देवता मन। एक काम करो, वो हथियार ला नष्ट कर दो। तो दधीचि सब, हाँ, हथियार ला चरण पखार दिस, अउ पखार के सब ला पी दे रहिस ओकर शक्ति ला, अपन ओकर हाड़ा हाड़ा पावा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ये बात हे दादा। लेकिन देवता मन हथियार ला तो नकारा हे, सब शक्ति तुरंत निकल गे। पावर हे संत महात्मा में, जो ले छी दिस ना, तो पावरफुल हो जाही, नानमुन बात नहीं। भगवान के रात दिन भजन करत हे, फोकट थोड़े हे दादा। ओकरे नाम लेत, ओकर जबान में सत्यता हे, अउ जो बोलतिस ते अकाट्य हो जाथे। मृषा न होई देव ऋषि भाषा। काबर? नारायण के नाम 24 घंटा नारद जी जपत, अउ कहि दिस ते अकाट्य। वो बोल दिस नहीं ते झूठा नहीं हो। हाँ, ये बात हे दादा। त संत महात्मा मन कहिथे, हाँ, ते पावर हा, भगवान ला पूरा करना पड़थे। अपन मान भले चल दे, लेकिन संत महात्मा के मान ला, सम्मान ला राखथे हो। एकरे सेती कभी भी संत के विरोधी मत बनो, हे नी? वो बोल दिस नहीं, त फेर सोच ले रहते, अकाट्य हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न भगवान का अपमान नहीं करना, भगत का अपमान मत करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान तोला दे हे, तेकरे सेती तोर कर कोई आत, कोई मंगइया भी आगे ना, त अपन आप में गर्व समझना चाहिए। काबर मोला दाता बना दे भगवान, भिखारी नहीं बने। अब मैं देख ले, खोता वहाँ है मोर द्वार, कुछ न कुछ तो दे दे ओला। अउ 1 रुपया तो होही, एक ठो चाउर तो होही, अब कोनो कोनो थोरे भूख मरत हे। हावे देखो कनी दे दे, बोले एक मुट्ठी चावल से मतलब हे। वो तोर जायदाद ला मांगे नहीं हे। कई झन मांगथे कपड़ा लत्ता तोर, एको ठन जूना मुन्ना होही देते दीदी, चिरा गया कपड़ा ले ले कहीं धा। उसने देवी देवता झन खाथे, भोरा मात्रा भी धाओ। रात ले लत्ता दे होते, काला दी, तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता, खान पान का वैभव सब तुमसे आता। ता आधा टुकड़ा ला सुदामा के पत्नी आधा टुकड़ा सीधा ला लक्ष्मी चढ़ाइस ना, ओकर से तोला का वरदान दे दिस, जा चिरौना हो गे ते। तोर उमर ते बुढ़ाबे नहीं करता। नानू वरदान, आधा टुकड़ा, हे नी? अन्न के दाना ला आधा टुकड़ा चढ़ाइस, तेकर से ते ओकर उमर में लक्ष्मी जी आशीर्वाद दे दिस, ते बुढ़ाबे नहीं करता, अपने चिरबे ते जा। आई सुदामा द्वारका कोई तो लक्ष्मी नहीं मिल सकी। पाँव पर स्वामी, हाँ, मत पर भाई। ते कोन ना कोन का हे? छई पर गिरिस हे, आँखी कान कुसर गिरिस हे, हैं? झुर्री पर गे शरीर में, तेला चिरौना के आशीर्वाद दिस, लक्ष्मी बरोबर चमकत हे, तेला सुदामा चिन्हे ल सकही? त मन में कभी भी संकल्प करत हो भगवान के प्रति ना, बढ़िया जीना हे, त लक्ष्मी के समर्पण में रहो, दान देना सिखाओ। वो आधा टुकड़ा लक्ष्मी ला दिस, आधा टुकड़ा सुदामा कृष्ण ला दिस। त्रिलोक के संपदा दे दिस भगवान। आधा टुकड़ा भाव से चढ़ाइस हे, ओकर उमर ल अइसे बना दिस, ते बूढ़ा च नहीं हो, ते बूढ़ी नहीं हो, तोर उमर उसने च रही बेटी, जा मोर आशीर्वाद। नान बात हे। त फेयर लवली चुपरा था। त फेयर लवली चुपरा से बने अउ खलखल ले धो देते, खलखल ले। त आजकल मेकअप में मरत हे आदमी। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कर्म बना के रखो सुंदर। वो धनुष ना, पिनाक धनुष ने त कहाँ माढ़े? कथे जनक के राज में। अब तो ओमे तो रोज पूजा होना चाहिए महाराज, ओमे संत महात्मा का आत्मा हे। त कोन जाही? अब जनक ह तोर चेला हे। त ओतकी जुवार कैलाश पर्वत में परशुराम आत रहे, परशुराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर? व्याकरण करत करा। परशुराम आथे, काबर? ओला मातृ हत्या लगे रहिस। हाँ, अपन माता के गर्दन ला काट दे परशुराम। काबर? ओकर माँ गलती करिस, रेणुका ओकर माता के नाम, अउ ओकर पिता के नाम जमदग्नि, जेकर कर यम देवता जाए बर डर रथे, ओकरे नाम जमदग्नि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सात झन बेटा ओकर, छह झन अउ भाई रहिस हे परशुराम के, परशुराम ह छोटे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले छोटे परशुराम। अउ परशुराम लकड़ी बर गे रहे समिधा बर, अउ छह झन ओकर भाई मन माला जाप करत हे, जमदग्नि घलोक माला जाप करत भगवान। रेणुका माता ओतकी जुवार नहाए बर चल दिस, कहाँ? सरोवर। अउ गुंडी धरे अउ नहाए जात। त देवलोक के अप्सरा मन नहाए ला आ रहे हे, देवलोक के अप्सरा मन। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के अप्सरा। अउ चित्ररथ गंधर्व पेटी मास्टर, ओकर पति वो गंधर्व, वो गंधर्व बइठे हे, अउ छह झन अप्सरा मन ओला सरोवर में पानी छींच छींच के नहवात रहे, ओकर घर वाला हे वो। छह झन नहवात रहे। ओतकी जुवार साधु के पत्नी चल दिस, कोन हे? रेणुका, परशुराम के दई। अउ जाग देखिस त एकरो मन में, हाँ, कहाँ भी जाग गई, महूँ पानी छींच देंव का दई कहा, तब दूसरा घर वाला पानी छींचे। तोर घर वाला छींच डार, कतका छींच ले। अब तरिया म कोनो नहाथे त दूसरा तोरे छींच देबे भाई पानी। ऋषि पत्नी हे, जमदग्नि पत्नी, सात लइका के महतारी हे, लेकिन देख ले मन ह कहाँ दौड़े। काम ह कतका जुवार तोर सीढ़ी में बइठी ना, उमर के लिहाज नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उल्लू को दिवस न दिखे, काग दिखे न रात। अउ कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे न रात। काम ह जतका जुवार बइठे ना, त आदमी अंधरा हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई महूँ छींच देंव का पानी, तोर घर वाला छींच डार दई, दूसरा घर वाला का छींच, ओकर घर वाली तो मन नहवात हो। बीच में बइठे रहा, अब छह सात झन महिला मन, ओला पानी छींच के नहवात हो, ओकर घर वाला। भैंसा ल धोथे तइसने, भैंसा ल बइठार दे, तेल म रगड़ कस, तइसने ओला, ओकर घर वाला छह झन रहा ते मन ह नहवात रहा, कोनो साबुन लगाथे, कोनो रगड़थे, पति हो सेवा करत हे, ओकर घर में पति के सेवा करता, तहूँ मन नहवाहूँ काली। अच्छा, बूच ल धर लेबे, बूच ल, नरिया बूच ल। देखा, करिया करिया हे। अइसन नहीं होस भाई, आप कहाँ तो अपने मारे लगड़ई मारत हे। कहाँ पति न होय, पहिली पति का बड़ सेवा कर। लगड़त रहा, नहवात रहा, तेला जमदग्नि पत्नी देख डारिस। जमदग्नि पत्नी कथे, महूँ छींच देंव का पानी, पति के रहत ले दूसरा पति के बारे में सोचिस ना। हाँ, ता व्यभिचारी होगे, अउ स्नान ध्यान करिस, अउ कुंडी में पानी धर के आत रहे। वो तो जमदग्नि हे, त्रिकालदर्शी, साधु मन आँखी मूंद के सब दिख जाथे। डीडी डायरेक्ट में चैनल पूरा। हव, महूँ रे साल करे गा, कते कर होई धमतरी में, नी दिखे। भाखा सुतैया मन दिखही गा, वो मन कर्मयोगी, हम सब भोगी हे। कर्मे नी करे त काला देखे सकता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देख, जमदग्नि देख डारिस, जइसे रेणुका अइसे आश्रम में कदम राखत रहिस, कहे लगे, "ए रेणुका, तोर पाप रूपी कदम ल इहाँ मत राख।" कथे, "महाराज, मैं कोई गलती नहीं करे।" कइसे नहीं करे? पति के रहत में दूसरा पति कामना करे, वो गंधर्व पुरुष नहात हे, तेकर ऊपर पानी छींचहूँ, त तोर मन भटक गे। कइसे? ओकर पुत्र मन ल कथे, "रे पुत्र हो, काय तोर मन में, तोर माता के मन में व्यभिचारी हे, पति के रहत में दूसरा पति कामना करे हे, तो ये अधिकार नहीं, एक काम करो, एकर सर ल कलम कर देव," कहिस। छह झन ओकर लइका मन कथे, "अपन के दाई कइसे पूजबो नहीं हो? मुड़ी ल गड़िया के कइसे मारेगा? अपन के माँ ल कइसे मारबो? मुड़ी ल गड़िया के, अरे मोर आज्ञा के पालन नहीं करव।" ओतकी जुवार परशुराम, अब परशुराम लकड़ी धर के आत रहा, पटकिस गा, पसीना में तरबतर, फरसा धर रहा। परशुराम, कथे पिताजी, आज्ञा पालन हो। काय आज्ञा हे? तोर माता के सर ल कलम कर। काबर कहिके नइ पूछिस परशुराम जी, तो छक ले दे। जा, जा। ओकर दई गर्दन कट गे, धड़ गिर गे। हाँ, जमदग्नि कथे शाबास बेटा, ये तोर भाई मन घलोक मोर आज्ञा के उल्लंघन करे हे, एकरो गर्दन ल काट। हाँ, छका छक छे झन भाई घलोक बोल दिस। सात करिस परशुराम, सात। अब जमदग्नि चरण में फरसा राख दिस, बइठ गे। कइसे? जमदग्नि कहे लगे, वाह बेटा, तोर पितृ भक्ति से मैं प्रसन्न हूँ। सग महतारी काट देते हो, काबर कहिके नइ पूछे, अउ तोर भाई मन ला बोले त मुड़ी गड़िया दे। भाई मन ला काट दे, कहूँ तहूँ काट दे, तोर पितृ भक्ति से प्रसन्न हो जाओ। बोल, का वरदान चाहिए? त मोर भक्ति से प्रसन्न हे पिताश्री? कथे हव। त एक वरदान दे। कइसे? ये दई अउ भाई मन जी जाए कहिस। परशुराम हे, एकर गर्दन ला काटे हो ना, त दई अउ भाई मन जी जाए कहिस। जमदग्नि हाँसे लगे, वाह बेटा, ते पितृ भक्ति घलोक सफल कर दे, अब वरदान मांग के दई अउ भाई घलोक जियात हस रे। तथास्तु कहिसे, वो मुड़ी कटे रहा ते जुड़। तब मारे के आर्डर कोन दे सकथे? जे जियाए के पावर हे ते। आजकल हमन कहीं नइ जानन ते मन दूसरा कथा, मार, मार, मार। अब मर जाही त ते भोग, दोनों मरइया भोग। तो जियाए के पावर हे का तोर में? अउ जमदग्नि में पावर हे, जमदग्नि में। ये मर जाही तभो ले मैं जिया देहूँ। कइसे? एक प्रकार के पुत्र के परीक्षा लिस वो। रहा तो मोर आज्ञाकारी हे कि नहीं? पिता ल कतका मानथे? त वो जियाए के पावर हे, तब ओला मारे के आर्डर दे। कइसे? अब आजकल हमन कहीं नइ जानन ते मन, मरत ले मारा जा रहा, मार, मार इसी। कइसे? ई देख के मरत, कम से कम मरत ले मार दे। या, ते बुचा के बाबा वो फंस गे बिचारा। जमदग्नि एक संग नहीं, या भी समझ। अउ सही सही सुरता मत रहे पिताश्री, कि मैं ओकर गर्दन में वार करे, माता दुख होय। सब ला भुला गे, मन नइ जाने, हमन जेव तेव हन कहीं। अब भगवान पर रहते नइ जाने। लेकिन मातृ हत्या लग गे का, माता ऊपर हथियार उठा। त एकर पाप कइसे हनन होही पिताश्री? ये पाप से मैं कइसे बांचूं? त कहे लगे, काम कर, ते तीर्थ यात्रा कर बेटा, अउ तीर्थ यात्रा करत करत आखिरी में कैलाश जाबे, कैलाश। अउ कैलाश जाबे ना, हाँ, त शिव जी के आज्ञा पालन करबे, तहन तोर मातृ हत्या कट जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, उही तीर्थ यात्रा करत करत परशुराम ह कैलाश पर्वत चले आत रहा, त शिव जी दरबार, हे नी? त मंदिर मंदिर तीरा तीरा, हो रमैया, मंदिर मंदिर तीरा तीरा, हो रमैया, मंदिर मंदिर तीरा तीरा, हो रमैया, मंदिर मंदिर तीरा तीरा। बोले लागी का? सब ला बोलना हे, कई झन के चलते ते नइ चले। अउ काली आ रही ते मन समझ गे, आज नावा हे ते मन उसने चपके। ते ताली बजाओ, लौलाओ, हाथ ला टांगना हे। मंदिर मंदिर तीरा तीरा, हो रमैया, मंदिर मंदिर तीरा तीरा, हो रमैया, मंदिर मंदिर तीरा तीरा, हो रमैया, मंदिर मंदिर तीरा तीरा, हो रमैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मंदिर मंदिर तीर्थ यात्रा करत करत परशुराम ह शिव जी दरबार कैलाश पहुंचे रहा। सब देवता मन देखिन परशुराम, आव, आव परशुराम, प्रणाम किया। शिव जी के चरण में गिर गे। परशुराम काकर चेला हे? शंकर जी के। हाँ, टंडसरन देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, मइनसे मन के गुरु व्यास नारायण अउ देवता मन के गुरु बृहस्पति अउ तीनों गुरु महागुरु शंकर जी। हाँ, ओकर ले अउ बड़े गुरु नइ हे दादा, उही जगत गुरु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टंडसरन पाँव पर साव आव परशुराम, हाँ। एक ठन मोर काम कर दे। अब ओकरे बर तो आव प्रभु, गुरु काम करे बर तो शिष्य जनम हो। अब का बात हे तेला बताव। कथे ते जनकपुर जा, अउ जनकपुर जाके जनक जी बता देबे, मोर पिनाक त्रिशूल उहाँ माढ़े हे ओकर राज में, ओकर नित प्रतिदिन पूजा करही। कथे, हाँ, जो आज्ञा प्रभु, एक ठन मोर मन में बात हे का, मैं मातृ हत्या कर पारे हँव, अब तो सब ला जानत हँव, त्रिकालदर्शी। त ये पाप म कइसे कट, अरे, इही में कटही। ते महेंद्रगिरी पर्वत चल देबे, जनक जी पता बता दे, अउ तपस्या महेंद्रगिरी पर्वत चल देबे। अउ जे दिन धनुष टूटही ना, ते दिन तोर तपस्या टूटही। हाँ, अब वो धनुष के टोरइया ल देखबे, तहाँ तोर मातृ हत्या कट जाही रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो धनुष के टोरइया ल देखबे नहीं, तहाँ तोर मातृ हत्या कट जाही। देख, नानमुन पावर हे, भगवान के दर्शन करबे, त मातृ हत्या लगे तहू कट जाथे। एकरे सेती त आदमी तीर्थ यात्रा करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के दर्शन ह कोई मामूली नहीं हो जाए। हाँ, वो पाप के हनन करथे। परशुराम मातृ हत्या करे रिहिसे। हाँ, ये एकर निवारण बताथे कोन ह? शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम चले लगे कहाँ? जनकपुर चले जाथे। त जनक जी तो संत हे। हाँ, वहू शिव जी चेला, आओ, आओ महाराजा। अरे परशुराम नानमुन नी हो दादा, 21 बार छतरी से बिहीन कर दे धरती। जतका राजा हे, सब ला मार दिस। काबर? अत्याचारी हे, तुमन राज करे कोई अधिकार नहीं, समझो। तुमन राजा बन के ओकर मतलब जोन कहूँ ते करू। झकाझक पूजा करिस, 21 बार ले ये छतरी बिहीन कर दिस, अइसे परशुराम ह। त ब्राह्मण कुल में जरूर जनम लिस, लेकिन एकर गर्भधान होइस ते ह, है नी, छत्री मंत्र से अभिमंत्रित होइस। त, हाँ, एकर सेती वो छत्री काम करे, झकाझक गोंदई बुतई। हाँ, ओकर असन बीरे नहीं रहिन कोई। ओकरे चेला हे भीष्म पितामह, द्रोणाचार्य, जेमन महाभारत में नाम कमाइन। भीष्म पितामह अइसे बीर रहिसे, त ओकर सामने दूसरा बीर टिकेच नहीं सकय। अब इच्छा मृत्यु, अपन सोचही मैं मरहूं तब मरहूं वाला बात। तब उसने तो महूं वरदान मांगत अगले जनम में। अउ का अलवा जलवा कहीं है ही नहीं। अतका भजन कीर्तन करत हन, प्रभु कृपा कर देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए परशुराम के आगमन ल सुनिस तब तो जनक जी स्वागत करे लगे, आओ, आओ प्रभु आओ। चरण पखारिन, सुंदर चरणामृत लीन, अउ परशुराम कहे लगे, कारण प्रभु, है नी, बड़ा दर्शन दे देव। कहे लगे, राजन, शिव जी का आदेश हे, अउ ओके आज्ञा बताए बर आए हन। काय आज्ञा प्रभु? कथे, शिव जी धनुष तोर राज में माढ़े, पिनाक धनुष, अउ ओकर नित प्रतिदिन तोर पूजा करना हे। ये त कते करेगा, मंगवा लेते, वो मंगवा नहीं सका। तीन-तीन धरती के वजन हे, ते सकबे ते? कइसे? वो जोन करे तेकर पूजा करबे। ये, हाँ, ले अब चलता है साधु की सुधीर गा, हम तो जोगी बहता पानी, ओमन ज्यादा जुआन नहीं रहा। वो बोल दी, ते बोल दी, अउ बइठे कर के सेवा कर डारे, कर डारे नहीं। जा। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उठिस अउ महेंद्रगिरी पर्वत चल दिस तपस्या में। ये जनक जी वो धनुष ला देखिस तो डंडा शरण प्रणाम करे लग गे। ये मोर गुरु धनुष हे दादा, रोज नित प्रतिदिन पूजा करत हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष माढ़ गे जनकपुर में, एती अयोध्यापुरी में राज करत रहे कोन? दशरथ महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म धारण करने वाला हे, अगले जनम के कोन हे? वो तो मनु महाराज के अवतार। अब कौशल्या वो तो शतरूपा हे, वो कइसे रही? कौशल्यादि नारी प्रिया अउ सब आचरण पुनीत, सब आचरण में निपुण। कइसे? उही लग महतारी बने भगवान। अउ कहाँ के बेटी हे? हमर छत्तीसगढ़, जोन धरती में अभी कथा होथे, अउ जोन धरती में आप मन बइठे हो ना, आपे बीच के बेटी कौशल्या। कम हमर सौभाग्य हे गा, हमर छत्तीसगढ़िया मन के। चारों युग में छत्तीसगढ़ नाम कमाए हे। पहिली ला दक्षिण कौशल कहाय, त इहिचे 12 बरस, 14 बरस बनवास तो छत्तीसगढ़ में बीते भगवान राम। 14 बरस बनवास में 12 बरस ला छत्तीसगढ़ में बिताए। कइसे? नानमुन बात हे, वाल्मीकि आश्रम इहिचे, सीता जी अउ बनवास होइस त इहिचे बिताइस वहू। मैं इहिचे रहूं त अंते तंते के आदमी मन मोर ठोस नहीं पाथे। वाल्मीकि तुरतुरिया आश्रम, है नी? इहिचे लव कुश के जनम, छत्तीसगढ़, सिंगी ऋषि महात्मा, इहिचे छे। त नानमुन बात हे। कम पावर हे भगवान के छत्तीसगढ़ में। हाँ, महतारी आपे मन के बीच ल बनई, चाहती तो अफ्रीकन ला लेती, हिप्पी कटिंग वाली। उही दई बना हुआ बड़ फक फक ले गोरी रथे। अफ्रीका के मन आथे, पहिली आए गा क्रिकेट खेले बर। मैं देखा हूँ तो फक फक ले पर्रा, ये चुंदी तक पर्रा, सरकारी बरहा सब। ये का मतलब हे दादा, ढेसरा मछली सही। कइसे? वेस्ट इंडीज के मन आए, ते मन दांत भर हच्चक ले दिखथे, तहन अंधियारे। त अभी बागेश्वर सरकार मोला बलाए रहिसे रायपुर में। हाँ, मोर दतरेंगा में कथा चलत रहे 3 दिन। अउ आधा रात के फोन करिस हे, "कांता प्रसाद कौन है?" कथे, "अरे बुलाओ भाई, उनका वीडियो देखते हैं हम, उनसे मिलना चाहते हैं।" कि तब बलाई, त आधा रात के फोन करिस हे, "आप ला बागेश्वर सरकार बला।" "का, काली के बजे?" "2 बजे।" "त 2 बजे मोर शुरू होथे।" कइसे करहूं प्रभु, महूं संकल्प हूं। अउ गांव वाला मन मोला 3 दिन बर नरियर दे, अउ सब जनता ला चलत हे, त कइसे वो आयोजन समिति से बात करवा के, तब बात करवा। अब मोला 2 बजे उनके बलात हे, कइसे करंव? अब मैं नहीं, नहीं कह सकंव, ओतका बड़ संत। अब कइसे करंव? बागेश्वर सरकार बलात हे, अब मोला जाए मिलही कहिके। हाँ, हाँ, रात के होही कथा के दिन। मैं बने बने के, अब हम महू मन की, त जेला एलाऊ हे ते जही, हमरे मंडल की बाकी पुलिस वाला मन रोक दी, तुम उधर से जाओ। ये मन कथे, "काय भैया, फोकट हो गई।" अब जेकर आर्डर हे ते जही, त दूसरा थोड़ी नहीं। त मोर जात ले भोजन नइ पाय रहिन। हाँ, दरबार लगा रहिन। 2:30 बज गे मोर जात ले, 2:30 बजे उतरी। कि आ गे कि त उतरिस, अउ अपन जइसे अपन पर्सनल कमरा हे, नीचे बलाव उनको कि, त मैं धोती बंगाली सब धर के गेंव महात्मा। जइसे देखिस हे तहन, "आ, सालिक भगवान ददा ते हे।" अइसे कि छत्तीसगढ़ के सालिक भगवान पहिली शब्द हे वो। मोला देखिस हे, कथे, "ये छत्तीसगढ़ के सालिक भगवान।" मैं बने के ददा, हमर भगवाने करिया हे, हमन कइसे रहबो? राम जी देखबे त करिया, शिव जी देखबे त करिया, कृष्ण देखबे त करिया, त ओकर भजन बोलइया कइसे रहबो? अब बने सालिक राम के उपाधि मिल गे, गोरा रहितेंव त थोरे कहितिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बने बना दे भगवान हमला, ते कतको घाम में लेंगा दे, हमर कलर डाउन नहीं हो। कइसे? वो उसने दिख गो हवय, वो जब पर्री लगा के ललिया के या अब्बड़ गर्मी बहिनी आओ, ओकरे बर शरीर बने तो कहीं सही नहीं दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सालिक भगवान, ये छत्तीसगढ़ के काला डाई माने का हे वहां से, तोर कृपा हे मालिक, हे नी? ता अभी बागेश्वर बर नरिहर दे हे, ते जब भी आवे, तोर कथा होही वहां। अभी दिल्ली बला रही पद यात्रा में, आप ला दिल्ली चलना हे, कथे मोरे पद यात्रा चलत हे महाराज, 3 महीना के मोला सुते के समय नहीं हे, कहाँ पद यात्रा में जाहूँ मैं? कथा बोले, अरे ऐसा? कथे, हाँ, उसने अब तुमन अंतर्राष्ट्रीय वाला वहाँ जाथो प्रभु, हमें छत्तीसगढ़ में चलथे मोर, तालवा जाओ, नान पंडाल में हो जाथे भागवत कथा, ऐसे चलत हे मालिक। अभी बरसात के आत में एको दिन समय नहीं, त सावन में आवे के, हव, हव, बहुत जिद्दी हो, पेली तुम हो। तागा। अब बस्तर में अभी ये दे, 8 तारीख की फिर मुलाकात होही महाराष्ट्र में। 1 जनवरी से 7 जनवरी तक मोर शिव पुराण महाराष्ट्र में। तो वहाँ भागवत कथा हो गई महाराष्ट्र में, रामलला की स्थापना होइस अयोध्यापुरी में ना। हाँ, 22 जनवरी के, तो वहाँ महाराष्ट्र खेड़ेपार में भागवत कथा चलत रहिस। राम जन्म अउ कृष्ण जन्म के कथा उही दिन बोले हों, मोरो बर इतिहास बन गे। ये छत्तीसगढ़ कौशिल्या माता के मइके अउ महाराष्ट्र रुक्मणी माता के मइके, कन्हैया के ससुराल। त ऊंचे भागवत बोल के आन बहुत हो। पहली भगवान के ससुरारे में बोल देता हूँ कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रुक्मणी माता, हमर बर इतिहास बने। राम जन्म की स्थापना होते दिन राम जन्म, कृष्ण जन्म के कथा बोले, 22 जनवरी के, तभी शिव पुराण होना है। 1 जनवरी से 7 जनवरी तक शिव पुराण होही, अउ 8 जनवरी से बागेश्वर सरकार के हनुमान जी कथा शुरू हो जाही। ये पहली दादा कथा, ओकर बाद बेटा कथा। है नी, शंकर स्वयं केसरी नंदन। अरे शंकर जी हनुमान जी बने। ता वही 7 दिन शिव पुराण होही, ओकर बाद फिर हनुमान जी कथा शुरू हो जाही। ये ऐसे मालिक के दया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले कम उम्र है, लेकिन बड़े बड़े संत मन के, हाँ, आशीर्वाद प्रदान होही। एके संग रमन कबीर पंथ के संत असंग साय, ओकरे संग हम एके संग प्रवचन करें। शंकराचार्य आए से वहाँ शंकर दास, पाटेश्वर धाम जामरी वाला बालक दास, वो मोला लेके रही, तोल बला है कि शंकराचार्य मन का का बा, वो शिव कथा सुने बा। मैं जी पोट पोट हो गए, भगवान, एमा तो सब वेद पुराण ला जानथे, अउ आला ही कभी तेला बता दी। अब मैं का कथा बोलूं? आई से पाँव परे तहन कथे रे, शिव विवाह प्रसंग बोल देते हैं कि मोर जी पोट पोट हो गए भगवान। शंकराचार्य वो, वहाँ शंकर जी। अब बैठे ना, सुनिन गा, मालिक कैसे दया, अपन हार पहली ते लानी अउ डार दिस गला में। जा, आज ले शिव पुराण बोलबे, मोर आशीर्वाद, वो शंकराचार्य के आशीर्वाद। कैसे? असंग साहेब कन गे रे, कहाँ कुरुद करा, हाँ, गाँव होथे, है नी? सेमरा का गाँव है, कुरुद करा है। नरेंद्र प्रजापति बलाए समाज। हाँ, कुरुद करा आसपास गाँव है। सिवनी, सिवनी गाँव। त वहाँ तीन प्रवक्ता नवरात्रि बलाए रहे, राधा स्वामी, वर्मा साहब कहाँ ले वहाँ बिलासपुर ले आए हे, राधा स्वामी पंथ वाला, राधा स्वामी का है, सब जन तरी धार गड़ाए ना मुड़ी। 10 बजे से 12 बजे तक वो कर रहा है। अब 12 से 2 बजे तक मोर रहा था, मैं पेटी ढोलक वाला। अब मोर चले जान हाथ ला टंगवा में, सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, तो वहाँ रामायण सुनैया, राधा स्वामी वाला मन, फिर कबीर पंथ के मन, ओ जगह नहीं पूरे का ऊपर सब। तब 2-2 घंटा रात को सब के सुनन, 10 बजे वो बैठे, तब मैं आप सुनाऊं। मैं बैठो तब असंग साहेब आ जाए। अब बोला था, तब 2 दिन ले सुनिस वइसे हाथ ला टंगवा। तीसरा दिन मैं बैठे तहन असंग साहेब, मैं पाँव वहाँ परे, वो खाले में बैठे तहन कथे, देखो भाई, कांता प्रसाद हाथ उठवाथे के, मोर जी पोट पोट हो गए। हे भगवान, अतका बड़ संत का कहिन का? ये हाथ ला टंगवाथे तेकर रहस्य हे। कैसे? सतयुग द्वापर में आदमी डंडा शरण पाँव पर। कैसे? अब अभी कथा में आए हो ना? हाँ, तो हाथ ऊपर करके भजन करबे, तो भगवान ला डंडा शरण के प्रणाम स्वीकार होथे किहिस नी, तब मोर जी जुड़ाइस। उही दिन ले अउ ज्यादा हाथ ला टंगवाथों। अउ सही बात हे, यहाँ सब बैठे हे, अउ सूत जा कबे त काकर ऊपर सूत जाबे। यहाँ बैठे बर जगह नहीं, हाथ ला टांग दे, हाथ ला टांग के भजन करबे, त भगवान ला डंडा शरण के पुण्य प्राप्त होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ले अउ ज्यादा पावर। हाथ ऊपर करके ही भजन करना चाहिए। प्रेम से बोलो। सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम हो। सिया राम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम हो। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सीताराम हो। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम हो। अवधपुर के सुहाना, सिया राम हो। हाथ ऊपर ऐसे, ढेरियाना नहीं। कई जन ऐसे काम करता हूँ, फिर कुछ कर देते हैं। त तो माड़िया कोनी की स्प्रिंग पीठ हो। अरे को कहीं बंद टांगा। ता सीताराम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम हो। सिया राम जप ले अवधपुर के सुहाना, सिया राम हो। वृंदावन के मैना सीताराम हो, वृंदावन के मैना सिया राम हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात है सुंदर। गुण निधि ज्ञानी, अउ विनय भगति मति सारंग पानी, धर्म धारण करने वाला। अउ कौशल्या कैसे रही दादा? कौशल्या दीन हरि प्रिया, अउ सब आचरण पुनीत, सब आचरण में निपुण रही कौशल्या माँ। मनु अउ शतरूपा का अवतार हे ना। अब ये अयोध्यापुरी हा, ये धरती नहीं होय, जो धरती में हमन हावन, ये तो मधु अउ कैटभ के शरीर से बने। भगवान के केंघौआ के ये शरीर हा, समझ में आए, धरती हे। मधु कैटभ ओकरे कान के मैल से निकले रही। अब आदि शक्ति के आराधना करके अतका बलशाली बन गे, तब भगवान अपन ओकर जंघा में ओकर मर्दन करी, अउ मर्दन करके ओकरे पृथ्वी के निर्माण हो। कइसे? उही दिन ओमन वरदान पाए मधु कैटभ, कोई भी मोर पूजा के सामान अगर धरती में गिर जाथे, तो मधु कैटभ ल समर्पण होही। धरती में गिर जाही त अशुद्ध थोरे होही भाई, उही धरती ले उपजे। जतका भी चीज हे ते धरती, वो धरती ल अशुद्ध थोरे मानबो, नहीं मानबो। धरती हमेशा पवित्र हे। हाँ, हर चीज ल साफ हे, ओकर ले बड़े देवी च नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोई भी पूजा सामग्री गिर गे ना, तेला उठाए नहीं जाए। काबर? विष्णु जी वचन दे हे कि आज में वो तोर हो जाए, मधु कैटभ के भाग हो जाए। तब तोर अवतार होवइया हे महाराज, अउ अवतार होवइया हे त ये तो मधु अउ कैटभ के शरीर से बने हे, तब कइसे करन? तो संत महात्मा मन किहिन, जा बैकुंठ के आधा टुकड़ा ले जा। बैकुंठ के आधा टुकड़ा ले गे, एकर सेती ओकर नाम का हो गे? आधा को दिया, इसलिए इसका नाम अयोध्या हो गया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बैकुंठ के आधा टुकड़ा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब गंगा जी त आके भागीरथी नाम डारिस, लेकिन अयोध्यापुरी अतका बड़ बैकुंठ के आधा टुकड़ा हे महाराज, तब उहचो तो गंगा प्रवाहित होना चाहिए, तब भगवान के दर्शन रही ते मन कामे नहीं। तब वशिष्ठ महाराज ल कथे, एक काम कर, ते ब्रह्मा कर जा। अब ब्रह्मा कर ना विष्णु जी के आंसू हा हावे, त आंसू ओकर ब्रह्मा के कमंडल में कइसे हे महाराज? अरे, ये लीला हे शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का लीला? एक दिन सब देवी मन भगवान के रास में जाए, सब, है नी, लक्ष्मी जी जाए, है नी, हाँ, पार्वती मैया जाए, सावित्री मैया जाए, जतका देवी हे तेमन रास खेले बर भगवान के गोधाम जाए। बोलो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गोलोक में रास चलत रहेगा। होरी रे रसिया बर जोड़ी रे रसिया। होरी रे रसिया बर जोड़ी रे रसिया। रास में सब देवी मन पहुंचे भगवान के। एक दिन शंकर जी कथे, कहाँ जाथो? रोज आथो आधा रात में। अइसे कि शिव जी कथे, हाँ, कहाँ जाथो ते बता, तोला कार बताबो। हमर महिला मन के पार्टी हे ते हे। ता, होरी रे रसिया बर जोड़ी रे रसिया। होरी रे रसिया बर जोड़ी रे रसिया। आज गिरजा में होरी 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 रे रसिया। कितने बरस के कुंवारा कन्हाई, कितने बरस के कुंवारा कन्हाई, कुंवारा कन्हाई जी, कुंवारा कन्हाई, कुंवारा कन्हाई मोला अच्छा माला जपन करथस, करन देथस अउ भागथस। ते कहाँ जाथस तेला बता, तब बनही। कथे प्रभु, सब देवी मन हमर रास खेले जाथन। कहाँ? वहाँ वो लोग गोधाम, सब देवी मन, हाँ, जाथन। आई तो महू देखे जाते हो भगवान के रास, है नी? सब देवी मन, वहाँ नहीं जाना है। छोकरा मन के कोई अलाउ नहीं है। तब मैं जाते हो, मोर मन हे, कइसे करव? है नी, मोला लेके, वहाँ छोकरा मन के अलाउ नहीं महाराज, वहाँ महिला महिला जाथे, वहाँ महिला मंडल के काम हे, वहाँ ते का करबे? मैं जाहूँ छी, कइसे? काली देखबे मोला, त इसने कहाँ जाबे? एक काम करबे, महू माईलोगन बना देबे। आई, ते उसने जाबे, आई, वहाँ मोर डांट आते हैं। है नी, तोला चिंता, नी चिन्हे, गप ले तोप दे रबे। मैं मुड़ी कान उखाड़ो छी। हम बोला, दर्शन भर करना हे, ले जाबे देवी। अउ पार्वती मैया कथे, ले ठीक हे रे भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो शिव जी कथे, तब ते जाबे छो? कथे, हव। ते गंबर मन गंबर काम नहीं करे हो। छोकरा पीला के अलाउ नहीं हे, त कइसे? तोला साड़ी पहनना पड़ही, नारी बनना पड़ही। अउ तब कइसनो कर देवी, मोला ले तो। तब तो लक्ष्मी माता सुंदर नहीं। हाँ। पहिराए लग गे गा, कोन ह? पार्वती मैया। शिव जी ल साड़ी पहिराथे, तैयार करे लग गे भोलेनाथ। वो तो दंदन ले राख वाख चुपरइया हे, ब्लाउज ल खुसरे, इहाँ तक जाए, तहाँ नहीं जाए। अई, कइसे करन दाई? ता, अले साड़ी ओढ़ अउ गप गप ले रहे रहे। बस, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो माता पार्वती शिव जी ला श्रृंगार करे लगे, गप गप ले साड़ी ओढ़ा दी तो प्रवेश करे। दे, वो नाचबे ना तो धीरे धीरे से डंडा मार दे। हाँ, तो नचई अलकरहा हे। ले ना वो लेके तो मोला वो की सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जइसे गोधाम में पहुंचिन हे, तो भगवान के द्वारपाल मन कटमट कर रहे हैं। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ, बिना अउ जबरदस्ती आवे ता, ये तो कहीं धोती पोटल भसवा था। अउ सब देवी प्रवेश करी तो बाद में शिव जी अउ पार्वती आत लहू ओढ़े रहे गप गप। प्रणाम माता जी कथे, आवा। वहू दूसरे तरफ, ये कोन हे? आंटी तो इसने मोर डांटे को झन नहीं आ। आई मोर सखी हे बहिनी, आज ये क्या है कहा? वो सखी थोरे हो, तो सखा हे। तग दंदन ले शंकर जी महाराज प्रवेश तो कर डारी। सब बैठे रहा अउ नृत्य शुरू हो गया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पंखीड़ा, हो पंखीड़ा, पंखीड़ा।